राधे राधे, जय माता दी। आप सभी का स्वागत है हमारे चैनल पर। तो फ्रेंड, आप सभी को नवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं। देवी मैया सभी की मनोकामना पूरी करें, सभी को सभी के मंजिल तक ले जाएं। आप सभी के बीच फ्रेंड मैं देवी मैया का पचरा गीत लेकर आई हूँ। बहुत प्यारा है, सुनना जैसा भी लगे कमेंट में जरूर बताना। बराबरी समैया मरो में रहिले हो या मरुआ लोगे ना नाही पामई दर्शन हो या मरुआ लोगे ना नाही पामई दर्शन हो अमरुआ लोगे ना दर्शन त पामई वो नहीं मालिया छोकड़वा हो सवेरे भोरे ना हो सवेरे भोरे ना जमन गजला बनामई हो सवेरे भोरे ना जमन गजला चढ़ामई हो सवेरे भोरे ना दर्शन त पामई वो नहीं सोनारा छोकड़वा हो न सवेरे भोरे ना हो सवेरे भोरे ना जमन नथिया चढ़ामई हो सवेरे भोरे ना जामन नथिया चढ़ामई हो सवेरे भोरे ना बरहा बरी समैया या मारो में रहिले हो या मरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा हो अमरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा हो या मरुआ लोगे ना दर्शन त पामई बाजा जवा छोकड़वा हो सवेरे भोरे ना हो सवेरे भोरे ना जमन चुनरी चढ़ामई हो सवेरे भोरे ना जमन चुनरी चढ़ामई हो सवेरे भोरे ना बरहा बरी समैया या मरु में रहले हो या मरुआ लोगे ना हो या मरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा हो मरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा हो अमरुआ लोगे ना दर्शन त पामई वो नहीं पंडित छोकड़वा हो सवेरे भोरे ना हो सवेरे भोरे ना जमन बाँचई पोथिया रतिया हो सवेरे वही भोरे ना जय दिया ना जलामई हो सवेरे भोरे ना बराबरी समैया या मारो में रहली हो या मरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा हो अमरुआ लोगे ना नाही पामई दर्शनमा